पुणी आसुची आउ एक लघुचाप। वर्तमान सूचना अनुसार पुणी भिजिब ओडिशा। आसुची आउ एक लघुचाप। आसंता काली लघुचाप हेबार संभावना अछि। एहा प्रभाव रे राज्य रे विभिन्न अंचल रे वर्षा हेबा नै संभावना रहिछि। एने भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी कराଯାଇଛି। राज्य रे लघुचाप जोगो आसंता काली ठारू प्रबल वर्षा हेबा नै पाणीपाग आकलन करिछि। पाणीपाग विभाग सूचना अनुसार उत्तर पूर्व तट उल्लंघन पूर्व केंद्रीय बंगोपसागर अंचल समुद्र मध्य वायुमंडल 4.5 रु 7.6 मिमी उच्चता मध्य एक घूर्णिबलय सक्रिय होइछि। एही घूर्णिबलय प्रभाव रे उत्तर बंगोपसागर अंचल रे आसंता काली एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होगा संभावना रही, जहाँ फल विभिन्न स्थान में प्रबल अति प्रबल वर्षा हेबा नहीं पूर्वानुमान करिछि।